सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार विधानसभा में मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि हम सभे वर्ग लेल काम कैले ही, चुनाव में जनता करत फैसला। राजद विधायक भाई वीरेंद्र असंसदीय टिप्पणी कैलन, जेकरा से विधानसभा अध्यक्ष सहित विपक्षी नाराज हो गेलन। उप मुख्यमंत्री विजय सिन्हा कहलन कि सदन में गुंडा राज स्थापित करल चाहे राजद। संसद के सत्र तीसरा दिन भी चढ़ गेल हंगामा के भेंट। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ब्रिटेन पहुंच गेलन, जहां उनकर होल भव्य स्वागत। विधानसभा के घेराव करे जा रहल सुराज के कार्यकर्ता पर पुलिस कैलक लाठीचार्ज। गाजियाबाद में फर्जी दूतावास के खुलासा होए, हर्षवर्धन जैन एकरा चला रहा हल। मुजफ्फरपुर में कबाड़ी दुकान के मालिक के गोली मार के हत्या कर देवल गेल। लोग लाश के रोड पर रख के कैलन प्रदर्शन। इटली में हाईवे पर एगो छोटहन विमान गिर गेल, दूगो आदमी के है मौत के खबर, तब कैकन गाड़ी हाईवे पर जर के हो गेल राख। चीनी पर्यटक लेल भारत आज से दे तक वीजा। बिना वीजा के 59 देश के यात्रा कर सका हत भारतवासी। दुनिया भर में बड़गर डैम निर्माण से पृथ्वी के संतुलन बिगड़ गेल, अपन जगह से खिसक गेलक है ध्रुव। गया जी स्टेशन पर एगो विक्षिप्त युवक श्रावणी स्पेशल ट्रेन के छत पर चढ़ के ओवरहेड तार के छुलक, जरे से हो गेल ओकर मौत। आज गया जी से पहिल बेर गुजरत अमृत भारत एक्सप्रेस। गया जी में नया बिल्डिंग में शिफ्ट हो गेल महिला आउ एसी एसटी थाना। गुरारू के मथुरापुर बाजार में बिजली के लेके गांव वालन स्टेट हाईवे कर दिलन जाम। आओ अब कुछ खेल के समाचार। चौथा टेस्ट के पहला दिन भारत 4 विकेट पर बनौलक 241 रन। बिना अनुमति के अब भारतीय खेल कोई भी टीम विदेश न जा सके है। जूनियर स्टेट बैडमिंटन प्रतियोगिता आज से पटना में। भारतीय महिला टीम इंग्लैंड से जीतल वनडे सीरीज। चल चली एक बार फिर से अपने सभी के बुलेटन काका के राम राम।